सुमरौं धर के सुतइया। शंभू! ए शंभू! चार समाज के बीच में, चार गंगा के बीच में तोर कतका प्रशंसा करेंव कि तोर नाचा परिवार में भर्ती होके मैं हा बहुत सुंदर काम करेंव करके। लेकिन ये चार गंगा के बीच में तैं मोर नाक ला कटा दे। तोर नाक तो बने हे। ओए! तैं काकर सुमरनी करे हस रे? ओए! जो हमर समाज में दंडनी तेकर बंदनी करे हस, आँखी के मरइया के, धर के भगइया के, हैं? धर के सुतइया के तैं बंदनी करे हस। आज के बाद मैं तोर नाचा परिवार में नहीं रहंव। नहीं रहंव। या तो मैं तोला नहीं राखंव, तैं खुद निकल जा। इसने ढकेलथे गा माँ कसम। ये दे बाखा आनी हे, बाखा आनी हे। हाय, घर में जाके दवाई लगाए। तोर मुंह काला कर। मोर मुंह काला कर। तोर मुंह काला कर। कोयला दबा। ए! फुट। हाँ, मैं फूटहूँ। ये माला सब घुंचा दे रहा। काबा? नी फूटहूँ तो साला सुरा के दूँ। ए! शंभू। काय? तोर मुख ल नी देखंव, निकल। हाँ, मोर मुख ला कहाँ देखबे रे बैरी? सारी जवानी ला तो खा दे रे दोकहा। आमा का चुचर के गोही का फेंक दे रे दोकही। अब कहाँ राखबे? सोहई ततका दिन ले सोहई। निकल। हाँ, मैं निकला। निकल। राख ले जोड़ी, राख ले। नहीं रखंव, निकल। जिसने 6 महीना राखे हवो, उसने 3 महीना अउ राख लो ना। 3 महीना में का कर लेबे तैं हर? भसड़ंग ले आही तहाँ छोड़ दे। त नीच राखो। निकल। ये दाई, ये दुआबो, मुई काड़ा करबो ज्ञान, मुई नी बाँच बर डौकर के खातिर रे पिला। मैं हर, मैं हर। ते बाने रे जोड़ी, मोर बा बोकरा के मुड़ी ला लानस जोड़ी वो। जे दिन ते बिगड़ गे, वो दिन कुकरी के पोटी ह नोहर हो गे जोड़ी। कोन जगह ला मारिस बिछी, कोन जगह ला मारिस बिछी, सरी के अंगरी बता दे ना गा। कोन जगह ला मारिस बिछी, कोन जगह ला मारिस बिछी, सरी के अंगरी बता दे ना गा। फस करो रे बाजा वाला हो, फस करो। बैगा झार देना गा, चढ़े हावय बिछी उतार देना। बैगा झार देना गा, चढ़े हावय बिछी। बैगा झार देना गा, चढ़े हावय बिछी उतार देना। मोर आगू डहा भर। ते पीछू वाला अस। मोर बा ले दे ना राजा, लाली लुगरा, लाली साया, लाली बेलऊ, मोर सबे छा लाली लाली रही। मात्र मोर एके जगह करिया रही। अब वो करिया ला अभी नी बताओं, पहाती 4 बजे बताहूँ, तुमन कोई उसल के नी जाहू। टिली लिली फस, टिली लिली पो। गुड़ाखू नी धरे हो बहिनी, एको खुराकू गुड़ाखू दे दे, मुँह पोचरो लागत हे यार। शंभू, शंभू। तुमन हरो जोड़ी, मैं पाखा है कि के बाखा में होगे तो। शंभू। हाँ। ते हाँ, इहाँ मोर बेइज्जती करा बर लाने हस रे। कैसे बेइज्जती? तोला कहे रहूं कि आँखी के मरइया के बंदनी करबे, बाँह के धरइया के बंदनी करबे, धर के भगइया के बंदनी करबे करके। या रामायण के बात है बड़े। का के बात है? रामायण के बात। ये रामायण के बात है रे। नहीं, नहीं होय। अरे कतिक रे गोस्वामी तुलसीदास है में लिखे हे करा रे। कृपया हल्ला शांत बनाए रखें। जिन जिन को हल्ला करना है वो स्टेज में आ जाएं। हल्ला शांत बनाए रखे कहत हों गा। ये रामायण के बात हे बड़े, अउ कति करा के बात हे? कति करा के? जंगल कांड। वाह! रामायण में कति करा जंगल कांड हे रे? या, जंगल कांड हे भाई, वो बुजुर्ग मन ला पूछ लो। अच्छा। हाँ। कति करा जंगल रे? अरण्य कांड माने काय होथे? या, अरण्य माने जंगल। हाँ, अरण्य माने जंगल, उही जगह के बात हे। उही जगह के बात हे? हाँ, का होइस? कइसे, जल्दी बता। भगवान प्रभु श्री राम हा सीता माता के गोद में अपन सर ला लगा के सोय रहिस। सोय रहिस, जल्दी बता। सोय रहिस नहीं? हाँ। अउ ओला कोन देखत रहिस? कोन देखत रहिस? इंद्र के बेटा जैन। अच्छा। इंद्र के बेटा जैन देखत रहिस, का के सेती देखत रहिस? का के सेती? सीता माता के खूबसूरती ल देखे नहीं सकिस। ओला लालच होगे, बास रे, जंगल में अतका खूबसूरत लड़की, ओकर गलत सोच होगे। अउ काय के रूप धारण करिस? का के? कौआ के रूप धारण करिस। अच्छा। अउ नजदीक चल दिस, सीता माता के नजदीक चल दिस भाई। अच्छा। हव जी। अउ नजदीक जाके काय करिस? का करिस, जल्दी बता। एक बार हटाइस, दो बार हटाइस। अच्छा। तीसरा बार में अपन चरण ला चोंच मार के भाग गे। अच्छा। कोन? कोन? जैन। अच्छा। प्रभु किहिस, का होगे सीते, किहिस प्रभु श्री राम। अच्छा। मर्यादा पुरुषोत्तम राम। देखिस ओकर चरण में। अच्छा। वो तो लहू बोहात रहय भाई। अच्छा। हाँ जी, गुस्सा होगे। छोटे से काड़ी के तिनका ला उठाइस अउ फेंक के मारिस। कौआ कांव, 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 बचाओ, बचाओ, बचाओ। कौआ करे कांव, कांव, मजूर करे ढेंगो। लान तो ममा दइती पत पानी। अच्छा। लान तो ममा दइती पत पानी। हाँ। दादी के काय ला सेंको कथे कथों। हाँ, तरवा ला सेंको। उसने बचाओ, बचाओ कहत गिस, काकर करा गिस? काकर करा? ओकर पापा इंद्रदेव करा गिस। अच्छा। ओकर बेटा जैन हा। अच्छा। इंद्रदेव खटिया गांथत रहय। ले, वो खटिया ला काय करही रे? तोला सुतही कहिके। ले। इहां ले नाच के जाबे तहां सुतबे कहिके। हाँ, गिस पापा, दिसने दिसने कांड कर डारे हंव। अच्छा। अरे तोला संसार में बचाने वाला कोई नहीं रे मूर्ख, मैं तोला बचा नहीं सकों, ते मोर करा निकल जा किहिस। अच्छा। वो वाले चल दिस, ब्रह्मदेव, ब्रह्मदेव, बचाओ, बचाओ। ब्रह्मदेव करा चल दिस। अच्छा। ब्रह्मदेव कस्टम खेलत रहय। वाह। फ्री फायर खेलत रहय ब्रह्मदेव, बिजी रहय एकदम। वहू ला बताइस, का होगे जैन? इसने इसने बात होगे ददा, समय नहीं हे मोर करा किहिस। शंकर भगवान करा चल दिस। अच्छा। भोलेनाथ, भोलेनाथ, बचाओ, बचाओ। शंकर भगवान बइला में चढ़ के नहाय आत रहय। फुल गुड़ाखू ला घिसत आत रहय। त जी, फुल गुड़ाखू घिसत हे। का होगे जैन? प्रभु इसने इसने कांड होगे, आहा, तोर बर तो मोला मुंहू धोए लागही। समय नहीं हे। तब बीच रास्ता में कोन ला भेंटिस? कोन ला भेंटिस? सुन, श्रीमन नारायण, नारायण, नारायण। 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 ओती ले आत रहय नारद। अच्छा। पार्टी मना के आत रहय नारद, खुश मगन होके आथे नारद। भेंट डारिस, प्रभु, प्रभु, का उजड़ा चमन दिखत हे जैन किहिस। भइगे प्रभु, मैं लालच में सीता माता के चरण ला चोंच मार के भागत हंव प्रभु। ओतका ला सुनिस त, मूर्ख, पापी, तोला शरम नहीं लागे बे, कमीना साले। ते मोला कबे रे? मैं तोला नहीं कहत हंव, नारद ह जैन ला किहिस। अच्छा। हव। जल्दी बता। त जैन ला किहिस, संसार में तोला बचाने वाला कोई नहीं हे बाबू। अच्छा। ते तुरंत प्रभु श्री राम के चरण में जा। अच्छा। तोला जीवन दान दिही बाबू किहिस। अच्छा। तुरंत गिस। अच्छा। तुरंत गिस त भड़ाक ले गिर गे। अच्छा। अउ काय किहिस? काय किहिस? काय किहिस जैन ह? हाँ। हे, हे, प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदी, ये क्या हुआ? पलंग पे पानी आ गया, मेरा गमछा भी खुल गया। गलती बस इतनी ही थी। अइसे कहाथे जैन हा, जैन, नाराज मत हो पुत्र, मैं तोला जीवन दान दे देहूं किहिस। अच्छा। हाँ, लेकिन एक बात हे। हाँ। जो मोर ब्रह्मास्त्र ढीले हों, हाँ। वो कभी अबिरथा नहीं जाए जैन। अच्छा। तोर शरीर के कोई अंग ला दे लागही किहिस। इसने मारिस राम हा। अच्छा। हाँ, तो ठीक हे प्रभु किहिस। हाँ। आइस, ओकर बाण ह काला पाइस। काला। ओकर आँख ला काच ले। ये दई वो किहिस। मैं केहेंव कांदा ला खास। हाँ? दाई जी, खा कांदा ला साले केहेंव मैं। तो जी। तो करते रहे हस रे। महूं रहे हों। त्रेता युग में तहूं रहे। महूं रहे हों, राम भगवान मन के दाढ़ी बनाओं। वाह। त अउ तो पहिली सुमरंव आँखी के मरइया ला, का मैं गलत केहेंव का जी, बताओ जी। अजी पहिली सुमरंव मैं आँखी के मरइया ला। पहिली में तो प्रभु श्री रामचंद्र जी के बंदनी करे हव। हाँ। जे हव कौआ के आँखी ला मारिस। मारिस। उही आँखी के मरइया के बंदनी करे हव। बंदनी करे हव। अच्छा, तो उही ला पहले ले नहीं कहते, घुमा फिरा के कब रहते समय पर। हाँ जी। शंभो। हाँ। दूजे में ते कहे, दूजे में ओला सुमरा बहा के धरइया ला, ये कोन हे रे? ये लड़ई कांड के बात हे। ये कहाँ के लड़ई कांड हे? लड़ई कांड हे ना, लड़ई कांड माने का? लंका कांड। अच्छा। लंका कांड अबगड़ लड़ई होथे नहीं। हाँ। अरे रावण ला होगे भय। अच्छा। अउ कोन ला भेजिस? कोन ला? अही रावण ला भेजिस। अच्छा। कहाँ भेजिस? कहाँ? कि ये राम लक्ष्मण मोला मार डारही। अच्छा। मोला भय होगे। अही रावण ते जा, राम अउ लक्ष्मण ला मार के आ किहिस। अच्छा। अरे अही रावण बानर के रूप धरिस अउ बानर के सेना म मिल गे। अच्छा। सब ला मूर्छित कर दिस। अच्छा। अउ कहाँ लेगे राम अउ लक्ष्मण ला? कहाँ? पाताल लोक। अच्छा। पाताल लोक लेगे। अउ कहाथे राम कहाँ हे, लक्ष्मण कहाँ हे, राम कहाँ हे? अच्छा। केवल मैं जानत रहंव। हैं? त जी। ते जानत रहे हो रा? हाँ। परी ल बलाबो दई, परी ल बलाबो। त एला धर ले रा। परी ल बलाबो त देबे महतारी। हाँ। चल दिया। हाँ। जल्दी बता ते चार ठन, फिर जल्दी हम परी ल बलाबो। अरे परी ल बलाबो तो सुनबे त। तो जल्दी बता। अरे ओला जानत रहिस विभीषण। अच्छा। विभीषण कोन ला बताइस? कोन ला? हनुमान ला बताइस। हाँ। कहाँ चल दिस हनुमान? हनुमान चल दिस पाताल लोक। अच्छा। अही रावण बाहर निकल मूर्ख। मोर राम प्रभु ल ते लाने हस रे कमीना किहिस। अच्छा। हाँ, कोन हस रे किहिस अही रावण। हाँ। निकल गे, लड़ई मच गे। अच्छा। अही रावण, अही रावण। अही रावण ने कहत रहे हों। माँ कसम इतना लड़ई बढ़े। अच्छा। हनुमान ह अही रावण ला इतना पीटिस नहीं। हाँ। बिकट मारे जी। माँ कसम, आगे से हूँ, पीछे से टू। इतना मार। अच्छा। हाँ, तो दूजे सुमरंव बाहाँ के धरइया ला केहेंव ना। हाँ। तो ओतकी जान राम अउ लक्ष्मण ला अपन बाहाँ म बोही के लानिस भाई। अच्छा, ते दूजे में बजरंग बली भगवान के बंदनी करे हस। हाँ। जे प्रभु श्री रामचंद्र भाई लक्ष्मण ला अपन बाहाँ में धर के लानिस। लानिस। वही बाहाँ के धरे बजरंग बली के बंदनी करे हस। हाँ। बहुत बढ़िया बात हे मोर भाई। तीजे में ते कहे, तीजे में ओला सुमरंव धर के भगइया ला, ये कोन हे रे? धर के भगइया, ये रामायण के बात नहीं हो। ये हमर घर के बात हे। हाँ। तोर घर के बात लेकर बता रहा हस का? जइसे मैं हा आय, हाँ। हमर सियान हमर दई ला धर के भागय। चुप रह। तोर सियान दई के बात मत कर, काय बात बता सीधा। ये हा द्वापर युग के बात हे बड़े। अच्छा। हव, तो कति करा के बात हे? कति करा के? रुक्मणी। हाँ। रुक्मणी के भाई कोन? रकमी। अच्छा। जो रकमी हा जबर वाली शिशुपाल सन रुक्मणी के शादी करना चाहत हे। अच्छा। अउ ओला कहाँ रहिस हे रुक्मणी ला प्यार? कहाँ रहिस? कहाँ रहिस? शिशुपाल कोन हे? भोगी हे। भोगी हे। अउ भगवान कोन हे? योगी हे। त रुक्मणी ह कोई अउ दूसरा ला चाहत रहिस। अच्छा। कोन ला चाहत रहिस बताओ? कोन ला? छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरली बजा, मुखा मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया कोन हे? भगवान श्री कृष्ण। भगवान श्री कृष्ण ला प्रेम पत्र लिखिस, चिट्ठी, अच्छा, लिखिस। हाँ। प्रभु ते तुरंत आ। अच्छा। मैं शिव मंदिर में तोर इंतजार करत हूँ। अच्छा। मोरे भाई रखमी जपर वाली शिशुपाल सन मोर शादी करना चाहत हे। अच्छा। माँ कसम वो चिट्ठी ला पढ़िस कृष्ण भगवान हा। अच्छा। ये बाबा, इसने में मैं मोर रुक्मणी ला पाहूँ के नी पाँव रे? तहाँ कइसे होही? भगवान किहिस, अउ तुरंत पांच ठन घोड़ा निकालिस। अच्छा। दू ठन ला मैं फांदन लागे हूँ। ले। अउ कुदाइस अपन रथ ला। जी हाँ। जी हाँ। जी हाँ। जइसे साउथ पिक्चर में हीरो मन हीरोइन ला बचाए जथे नहीं, उसने ब्रेक मारिस। अच्छा। फुतका छाड़ दिस। अच्छा। त जी, रुक्मणी रहय शिव मंदिर में। हाँ। भगवान श्री कृष्ण टुप ले धरिस। हाँ। अउ टुप ले अपन रिक्शा में बइठार दिस। वो रिक्शा नहीं हो, रथ हे। हाँ, रथ में बइठार दिस। अच्छा। अउ ले गे अपन आसन, तो तीजे सुमरव में धर के भगइया ला। ते तीजे में भगवान श्री कृष्ण के बंदनी करे। हाँ जी। जे रुक्मणी माता ला मंदिर से भगा के अपन धाम में ले गे। ले गे। बहुत सुंदर बात हे। हाँ यहाँ तक तो मोला समझ में आ गे। हाँ। लेकिन चौथे में ते कहे, चौथे सुमरव ओला धर के सुतइया ला, ये कोन हे रे? ये साला गेजवा हे जी, ये नान नान लोग लइका मन जानत हे। मैं नहीं जानत हे, लइका मन जानत हे। हाँ, जानत हे मन। ये लइका मन जानत हे। त जी ते तो का तोर दिमाग में काय भरा हे कथों? माँ कसम जानत हे। ये लइका मन जानत हे। हाँ, जानत हे। कइसे जानत हे रे? रमैया रामा हो रमैया रामा। रमैया रामा हो रमैया रामा। रमैया रामा जी रमैया रामा। रमैया रामा हो रमैया रामा। सागर में सोए हे विष्णु लक्ष्मी पैर दबा। राम राम। जहाँ लक्ष्मी पैर दबाए हो राम रमैया रामा। रमैया रामा हो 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 रमैया रामा। क्षीर सागर में सोए हे विष्णु लक्ष्मी पैर दबाए हो राम रमैया रामा। जहाँ लक्ष्मी पैर दबाए हो राम रमैया रामा। हाय, इदी करा लेग दनौला कर दे। बने, बने लागिस बड़े। इसने तो घर के मन नहीं जाने लागड़े बाबा। हाय। मैं तो तोर कनिहा दबाए बर आए हों रे। हाँ। मैं जान दे रहा चौथा में ते काकर बंदनी करे तेरा। हाँ, काकर? वही परमात्मा श्री हरि भगवान विष्णु के बंदनी करे हा। विष्णु। ते हा क्षीर सागर में अपन सिर ला धर के रात दिन सुते हे। तो हे। वही प्रभु श्री हरि के ते वंदना करे हा। हाँ भाई। बहुत सुंदर बात मोर भाई। हाँ, हाँ। बहुत बढ़िया बात ला कहे। हाँ। माता रुक्मणी लक्ष्मी के रूप हे, वो भोगी के साथ कभू नहीं रहा है। नहीं रहा है। काकर करा रथे? योगी करा। अउ भोगी कोन? जो रात दिन अपन संपत्ति ला दारू पी के उड़ात हे, जुआ खेल के बर्बाद करत हे, अउ गलत कार्य में अपन संपत्ति लगात हे। लगात हे। वही तो भोगी हे मोर भाई। बस भाई। ओकर करा लक्ष्मी के वास कभू नहीं होय। नहीं होय। अउ योगी कोन हे? जो अपन बाल बच्चा ला बढ़िया संस्कार देथे। देथे। अपन बाल बच्चा ला पालत पोसत हे। पोसत हे। अपन परिवार ला बढ़िया से चलात हे। चलात हे। यही योगी हे। अउ ओकरे घर में माँ लक्ष्मी के वास होथे। बहुत सुंदर बात ला कहे मोर भाई। हाँ भैया। शंभो। हाँ। सियान मन कथे, काय कथे? ये जिंदगी दो दिन के। बिल्कुल भाई। है ना? हाँ। अब ये संसार दो दिन के मेला हे। मेला हे। दो दिन बर आए हन अउ दो दिन में चल देबो। अकेला आए हन, अकेला जाबो। चुप हे। अरे अकेला आए हन, अकेला जाबे। दू झन बिना आस नहीं, चार झन बिना जास नहीं। ये तोर आत्मा हे का दू झन बिना आथे, चार झन संग जाथे रे? हाँ, त मैं शरीर के बात करत हूँ। शंभो, हाँ। सुनत हस का? हाँ भाई। तब सियान मन का कहे जानथस? का कहे? जब 2 दिन के तोर जिंदगी हे, तो 2 दिन के तोर ये मेला हे, मेला हे तो भाई। बढ़िया से प्रेम से जिंदगी जी ले, जी ले। परिवार के साथ मीठी जुबान से बात कर ले। बात कर ले। इही ले तो हमर छत्तीसगढ़ के गायक कलाकार मन गाए हे मोर भाई। कैसे गाए? कैसे गाए हे? 2 दिन के तोर जिंदगी रे भैया, अउ 2 दिन के तोर मेला हे। अउ ये दुनिया में आके संगी, संगी। अउ जाना पड़ही अकेला। जय हो। अरे आना है अकेला जग में, अउ जाना है अकेला। ये दुनिया के मोह माया मा अड़बड़ हे झमेला रे। मीठ बोली बानी बोल ले भैया, मीठ बोली बानी बोल ले गा। मीठ बोली बानी बोल ले भैया, मीठ बोली बानी बोल ले भैया। आना है अकेला जग में, जाना है अकेला। आना है अकेला जग में, जाना है अकेला। ये दुनिया के मोह माया में अबड़ हे झमेला रे। मीठी बोली बानी बोल ले दे भैया, मीठी बोली बानी बोल ले दे ना। मीठी बोली बानी बोल ले दे भैया, मीठी बोली बानी बोल ले दे ना। संत समागम करे नहीं ये दुनिया मा आए। ये दुनिया मा आए गा संगी, ये दुनिया मा आए। ये दुनिया में आके वो दीदी मानुष तन ला पाए। मानुष तन ला पाए वो दीदी, मानुष तन ला पाए। मानुष तन ला पाके वो दीदी मोह माया मा भुलाए। मोह माया मा भुलाए गा भैया, मोह माया मा भुलाए। मोह माया में भुला के वो दीदी राम भजन नहीं तो गाए। राम भजन नहीं तो गाए गा भैया, राम भजन नहीं तो गाए। उल्टा खटिया मा लेटा के मरघट ले जाही। उल्टा खटिया मा लेटा के मरघट ले जाही। दाई दादा भाई बहन कोनो काम नहीं आही। मीठी बोली बानी बोल ले दे भैया, मीठी बोली बानी बोल ले दे। मीठी बोली बानी बोल ले दे भैया, मीठी बोली बानी बोल ले दे ना। समझो। हाँ भैया। परमात्मा जब हमला धरती में भेजिस, भेजिस। तो का कह के भेजिस? का कह के भेजिस? बेटा, मैं तोला ऐसे जगह भेजत हूँ, जहाँ सकल पदारथ हे, लेकिन सकल पदारथ तोला कैसे मिलही? कैसे मिलही? तोर कर्म के हिसाब से मिलही। मिलही भाई। अच्छा कर्म करबे, हाँ। माता पिता के संस्कारी पुत्र बनबे, बनबे। अउ माता पिता के सेवा करबे, करबे। तो अच्छा अच्छा जगह ला प्राप्त करबे, करबे। ई धरती माँ के ते सेवा बजाबे, बजाबे। तो इही धरती माँ में सोना उगलाबे किही। वाह, वाह, वाह। लेकिन तोर कर्म के फल ह तुही चला मिलही, दूसरा नहीं मिले। नहीं मिले, नहीं। सुनत हस का? हाँ। अउ तोर कर्म के फल कब पता चलही? कब? तोर मरे के बेरा। बेरा। लेकिन तोर कर्म के फल ला तुही ला भुगतना पड़ही। हाँ जी। जैसन करम करही दीदी, वैसन फल ला पाही। वैसन फल ला पाही गा भैया, वैसन फल ला पाही। मरे के बेरा करम धरम तोरे जया घुमा आही। तोरे जया घुमा आही गा भैया, तोरे जया घुमा आही। जैसन करम करही दीदी, वैसन फल ला पाही। वैसन फल ला पाही गा भैया, वैसन फल ला पाही। मरे के बेरा करम धरम तोरे जया घुमा आही। तोरे जया घुमा आही गा। गा भैया, तोरे जइया घुमैया ही। चारों मुड़ा सोर देके तोला ले सजाही। चारों मुड़ा सोर देके तोला ले सजाही। रंग अउ गुलाल ह तोर ऊपर मा छिताही रे। मीठ बोले बानी बोले लेथे भैया, मीठ बोले बानी बोले लेथे। जय हो, जय हो, जय हो, जय हो। मीठ बोले बानी बोले लेथे भैया, मीठ बोले बानी बोले लेथे ना। बोले बानी बोले लेथे ना, बोले बानी बोले लेथे भैया, बोले बानी बोले लेथे ना। शंभू, हाँ। बला ले मोर भाई। ले आबे वो। हाँ, आप हैं मोटू यादव जी, आप मन के डहार ले सादर 21 रुपया के सप्रेम भेंट प्राप्त होइस हे। हमर पार्टी डहार ले आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। बहुत।